काले तू गेले ओने आलू चोरावे और हम गिनी 2-2 चक्का दुकान में सरवा हुरल ना फूरल फफेली धके टांग देलक आ कान इतना कष्ट न कि पेट में पैसा हो गेल सरवा टिकला ले हमनी के 12 भाग से बच के आइल बानी जाने तर बुगु वो हमनी पकाए खिसियाल बा सरवा परसों नु ओकरा दुकान से हम चूस चोरावत रही तो हमरा के तो पकड़ लेलक 12 भाग से वहां से बच के हम निकलल बानी और चॉकलेट चूस ले तू साला पेट में मुतेलक हमरा के चिंता मत कर चल आ साले के गहुए पूरा काट ए काटल ना जी भाई साले के नोच दी लागे तो बड़ा सो हां तो वो लेट कर दी के चल चल भगेलू भाई लइका देस नु त नीमन दे हौ लंगटुआ के लइका के मारे माथा पिंडो रहता ओकर दोनों लइका फुल भागा धुधर भाई हम तो ना कुछ कहिले हमर तो गाला पूंजी झाड़े का चक्कर में ओ दिन 1 जार किलो दारू गिरा देलन छ हां ओ देख धोधरा भाग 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 भैयो अब जो धोधरा के हाथे धरा गइनी सनु पचौनी नियन साला दुख अब सरवा के साथे एगोरा कौन लख रे तू ना चिन ले ना बुगो उ साला भगेलुआ रलख देखो ई थइले बा धोधरा के संगत फिर ओ दिन खानी सबा के गाला गायब करे के होई जब सरकार दारू बंद कर देले बा ते साला के बेचला के का गरज बा ठीक कहत रे बुगो तू तो चल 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 बुगो साले के गाला पूजी आज गायब कर दिया बस चल चल ये मरैया है का बुगो और यही में दारू बना वाला साला चल चल भाई हां भैयो सारा माल पता ही तो हेदे धइले बा केने बुगो सरवा कतना लोग के यूरिया पिया पिया के साला उठा उठा जल्दी जल्दी चढ़ा देलक भांचो चल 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 भाग भाग बाप रे बाप सारा माल पता यही जन थैले रहनी ह लेगल सरे दादा ई लंगटुए का बेटा काम ह काल गहू नोचले बारे दादा अब बाप रे बाप लंगटू लंगटू हो लंगटू का भगेलू भाई कहा ना कैसन बार ऊपर पड़तानी एगो काम कर तू कि हमर सारा जमीन जायदाद घर दुआर किन लो आ ना तब बेचवा दो का भेला भगेलू भाई काला खिसियाल बा आंख मार ले खिसिया के कहता रह तोरा दोनों लइका से हम तबाह बानी बताओ त यही ना होकला ओ दिन दारू के जरकिन गिरा देलन स आ काल हमर गले पूजी गायब कर देलन स कोनो बात भइल ओ साला सोचे तो हम अपने परेशान मानी अच्छा तू टेंशन ना लो टेंशन लेवे के बात नहीं खे कि या समझा दियो आ ना त मार दम भाला दुनु जन अच्छा खिसिया जॉन आवे तो हम ओकरा से बतिया बात मार ले खिसिया के कहता रह समझा दियो ना त भीतर जाम त जाम भाला मारिए के हम छोड़म लंगटू चा काबू का कह ना ए काहेला भगेलू चचवा खिसिया लख हो ओ का कहीं हम दोनों साला लइका से पे तबाह बानी मर दे रोज 4 गोड़ ना बताते तोहर दोनों बेटा बा हां हो का करी समझ में ना चाचा ओकनी के 12 शिकायत सुनेला मिलता हां कोनो रास्ता होके तो बताओ ना से उसनी से सुधर जाए कम से कम चलो ना कोयला महाराज का मठ पर तो कोयला मारे तो गलन लार के दो एगो तो बाबा बारन
मोबिल महाराज निमन बारन हाँ निमन बारन चलो ना दोनों साला के ले चल जाओ मोती फेर दी हन ले चलो ठीक बा सांझ के ले चलो चलो आज साला जहाँ भगेलुआ हुई ना छाती पीट के रोत हुई साला। अब देख तो बाबूजी कहाँ हो। बुगो एक गोबरा देखनी है बाबूजी से कथी तो बतुआत लख हो कल चोरी करके अनी सो ओकर बाद फिर गोबरा के घर में तू घुसा रही है का ना रे भैयो हमरा तो बुझा तो भांचो ये चोरिया के पोलवा खुल गेलो सियाल हो लमरा दे तो आज तो फिर मरता हुआ आज बापू आज लमरा दे साला। रे सुन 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 ये उन्हें कहा रे का भेलो बा बाबूजी भगेलुआ घर में फिर से चोरी कलाई है अच्छा बाबूजी तोरा हमनी चोर लौकीले जेने गांव में जाता नहीं सब कहता चोर चोर बताओ हम चोर बानी हमनी तोरा संस्कार पर जिए वाला पहले चोरी सिखला तू हमनी के आज हमनी के जियल उपदर हो गेल बा जेने जाता नहीं सब साला से चोर चोर कह के पूरा बोले साला से हमनी के। ठीक बा जो सब माल उपटा दे सांझ के केनहू जइए ना सो मेला जाके बाटे घूमे ठीक बा बाबूजी जा चला आज एको गाहक वक नहीं आवत कहाँ से कहाँ का हो भगवान से प्रार्थना करबो तब आई कि सुखले सुखले चाह तारा मंगा लेवे शाम सर्विस टोपी ना कस्टमर आवता लोग अच्छा अच्छा चला देखता हम साधु खान लागत नहीं कि ना साधु का लाड़खा नहीं लगता बाबूजी ये मेला उला कहाँ लागल है ये कहाँ ले लो है बाबा से भेंट करके आशीर्वाद लेके चला जाए बागड़ा घाट मेला लागल है भैयो हां चिन्ह तर एक रखे ना एके तो हम ना पहचानत नहीं ई तो लागत तू सब जोड़ा वाला चोरवा जोन हमनी के साथे ना रहे धरा गेल जेल गेल देखी ए तनका तनका चेहरा तो मिलत होवे को ई साला कहिया साधु बन गेलै हरी लगता जेलवे में पुलिस के डंडा खइले बा आ वहां से आइला पर से नया रोजी रोटी चालू कइले बा बाबा ये दोनों बालक चोर दिख रहा है सरवा ई गाहक भाग जाई ये गोर लग सो इतना हमनी के 10 दिन आ गेल बा कि चोर चुहार के गोर लागे के पड़ता हमनी के साला जे ना करावे से साला बाप बाबा तनी ये दोनों लइकावा के देखता दियाओ बड़ा परेशान बनी बाबा इधर दोनों साला देखाई में गए बिलाल लागत बालक आओ इधर ओम छिक छक छिक छक छिक छक स्वाहा बोल भगवान कहां हमारा भाग रे भैया भाग सारा बुद्धि लगा देनी एकनी साला से ना सुधरी बबुओ हां भगवान के तू चोरैले बारे का ना रे भैया भगवान के कौन चुरा ले ले बाप रे बाप बुझाता अब गांव में गुजारा ना हुई हमनी के तू बबुआ कहत लख बोल भगवान कहां बा अरे बाप रे बाप अब का हुई रे चल बाहर अब कमाल जाओ अब गांव अब छोड़ अब चल अब बाहर ना तो जिए ना दिस ना रे गुजर गुजर बसरे ना हुई हमनी के भागिया से चल चल अब बाहर चलो चल